प्रणाम भोजपुरी जहां आप सब देख रहे हैं भोजपुरी भाषा के नंबर 1 चैनल भोजपुरी फैंस क्लब। जल्दी से सब्सक्राइब कर ले। सुपरस्टार खेसारी लाल यादव के एगो फोटो बड़ा ही वायरल हो रहा है भैया कि सरेआम ई एगो हीरोइन के किस कर ले। जी हाँ भैया, लोग के पता बा कि सरेआम में किस कर ले, फोटो देख के लोग अनुमान लगा ले, लेकिन ये फोटो के हम जांच पड़ताल कईनी तो पता चलल कि इस सीन जौन बा किसिंग सीन एक सरेआम ना करके एगो फिल्म के शूटिंग के दौरान के सीन है जौन की जेकरा के किस करत रहे वो अंजना सिंह। जी हाँ भैया, अंजना सिंह है उनका के किस कर रहे बड़े, जो कि एगो फिल्म के गाना के शूटिंग के दौरान के इस सीन है। लेकिन फोटो वायरल हो रहा बा कि सरेआम खेसारी लाल यादव इनका के किस कैले बाड़े, लेकिन ऐसा कोनो बात नहीं भैया, सरेआम ना ही फिल्म के सीन में गाना के सीन के फोटो है जौन थोड़ा सा फोटो खींच के मीडिया पर फेसबुक पर डाल दिया गया बा सरेआम किसिंग के लेके, लेकिन वैसा कोनो बात नहीं है। ये फिल्म के एगो गाना के सीन है। खबर अच्छा लगल होके तो हमारा चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक करी, कमेंट करी और शेयर करी। बाय बाय, टेक केयर। हमेशा बोलते हैं भोजपुरी, जय भोजपुरी।